ई सप्ताह मैं सिखावत हंव भटकत रहे के मानसिकता पर, उ गलत मानसिकता जे हमर हो सकथे, जेकर कारण हमन तब जंगल में रहना जारी रखथन, जब हमन ला वादा के देश में होए चाही। का अइसे कोनो हे जे वादा के बारे में बात करत होए थक गे हवय अउ ओकर मुताबिक रहे के तैयार हवय? ठीक है, हमन शुरुआत करथन मिस्र में, जिहां अविश्वासी परमेश्वर ले अलग होथन। हमन उहां ले बाहर निकल के वादा के देश डहार चलथन। सबो झन ला जंगल में से छोट यात्रा करे ल पड़थे। जंगल के यात्रा कामी स्वभाव ले संबंधित हवय। ई जीव मा जिए से संबंधित हे। एक उद्धार ना होए व्यक्ति पुनर्जीवित नहीं होथे। फेर जब उद्धार होथे, हमन मसीह म पुनर्जीवित होथन या नवा बनथन। फेर भी हमन कामी अउ शरीर द्वारा चले वाले हो सकथन, अउ जब तक हमन उ हाल म होथन, आध्यात्मिक रूप ले वयस्क नहीं होथन, हमन अपन जीवन जंगल म भटकत होए गुजारथन। वादा के धरती म रहे के अर्थ केवल परमेश्वर के सबो वादा प्राप्त करना ही नहीं, बल्कि ई के हमन में समझदारी के एक यात्रा घलोक होए, जिहां हमन आइंदा जीवन न गुजारेन अपन विचार ऊपर, अपन इच्छा अउ भावना के अनुसार। हमन का सोचथन, का चाहथन अउ का महसूस करथन। हमन ला जीना चाही परमेश्वर के वचन अउ इच्छा के अनुसार अपन नहीं। हमन सबो के एक जीव होथे। हमर जीव है हमर मन, हमर इच्छा अउ हमर भावना। अउ हमर मुंह बताथे उ सबो बात जे हमर जीव महसूस करथे। मैं चाहत हौं, सोचत हौं, महसूस करथौं, हमन इजरायली मन के गलत मानसिकता के बारे म बात करत आए हवन, जेकर कारण उ 40 बरस तक ले जंगल म भटकत रहिस, एक अइसने यात्रा करे बर, जिसमा 11 दिन लगना रहिस। परमेश्वर के अनुग्रह से हमन पहिली सात कर चुके हवन, तेकर सेती आज तीन बचे हवय। तेकर सेती आज हमन शुरू करबो उ आठवां गलत रुख के संग, जे इजरायली मन के रहिस, जे ह उ प्राप्त करे नइ दिस, जे परमेश्वर पहिली ले ओला देल चाहथे। परमेश्वर मोला आशीष नइ दे सकथे, काबर कि मैं एकर योग्य नइ। ई सत्य हवय। हमन ओकर योग्य नइ होथन। एकर ई अर्थ नइ कि परमेश्वर हमन ला आशीष नइ दे सकथे। आप ला ओकर ओर देखना बंद करना, जे आप गलत करथव, ओकर ओर देखना शुरू करना, जे ओह सही करे हवय। आमीन। अब इफिसिया 1:4-5 एक अति सुंदर वचन है, जेला हमन ला मिल के देखे चाही। ओह हमन ला चुन लिस। परमेश्वर ह आप ला काबर चुनिस? ओमन ला आपसे मया है। ओह असल में हमन ला अपन समझथे, अपन बर चुन लिस। ऐसे नहीं है कि हमन ला ओकर ऊपर थोप दे गे हवय। ओह खुद आप ला चुनिस। आमीन। अउ हो, ऊ आपके बारे म सब जानत रिहिस। शुरुआत से ही आप ओकर बर कोनो अजूबा नइ हवय, अउ ना ही मैं। ओह अइसे नइ कहिथे, "ओ नइ, मोला का मिलिस?" ओ हमन ला जगत के उत्पत्ति ले पहिले मसीह म चुन लिस, अपन समझ के, अपन बर, कि हमन ओकर निकट मया म पवित्र धार्मिक काम बर समर्पित करय अउ ओकर बर अलग रखे होय अउ निर्दोष हवव। ओकर सामने हमन मया म नाव धराई ले ऊपर होय। ई शब्द नाव धराई शायद अइसने एक शब्द होथे, जेकर से आप शायद परिचित ना होय। फेर हमन आज ओकर बारे म थोड़किन बात करबो, काबर कि नाव धराई शब्द के अर्थ है लज्जा अउ दोष अउ बदनामी अउ कलंक अउ अपराधी। तेकर सेती हमन दोष के भावना में रहिथस, ते परमेश्वर ह मसीह द्वारा दूर करे हवय। हमन ला वइसे जिए के जरूरत नहीं होथे। फेर भी यदि हमन वइसे जीना जारी रखबो, त हमन केवल जंगल म भटकना जारी रखबो। कभो ओकर आनंद नहीं उठा पाबो, जे देवाय बर यीशु मरिस। हमन ला दोष बर नहीं बनाए गे हवय। तेकर सेती हमन ला सीखना चाही कि कइसे जल्दी से अपन गलती स्वीकार करके परमेश्वर संग सहमत होए चाही। जे परमेश्वर आप सही हवय, मैं गलत रहेंव, मैं ओकर बहाना नहीं बनाहूं। आप जतेक ज्यादा बहाना बनाहू, ओतेक ज्यादा समय तक जंगल में रहू। आप दूसर ऊपर जतेक ज्यादा दोष लगाहू, ओतेक ज्यादा समय गुजारहू जंगल म। मैं आशा करथौं, कल कोनो ह संदेश समझे रिहिस। आमीन। अउ अपन बारे म सत्य के सामना करना बड़ कठिन होथे। कतेक घांव वो आप ला गहराई तक ले झंझोड़ डालथे। फेर सत्य के सामना करे बगैर आध्यात्मिक समझदारी प्राप्त करना नामुमकिन हवय। दोनों के चोली दामन जैसे साथ होथे। हमन ला पवित्र आत्मा दे जाथे, बड़ शानदार काम करे बर, हमन ला चैन दे बर, हमर नेतृत्व मार्गदर्शन करे बर अउ प्रार्थना म मदद करे बर, अइसे कतेक शानदार बात बर। फेर ऊ हमन ला तेकर सेती दे जाथे कि हमन ला हमर पाप के बारे म बताए। तेकर सेती जरूरी हवे कि हमन अपन अंतःकरण ला कोमल, संवेदनशील रखेन। आप नइ चाहो कि पवित्र आत्मा के आवाज के प्रति संवेदनाहीन बन जावव, जे आप ला महसूस होए कि आप हा कुछ गलत करे हवव या आप कुछ सही नइ करथव। जरूरी हवे कि आप तुरंत परमेश्वर ले माफी मांग लेवव। पछतावा के अर्थ होथे पलटना अउ दूसर दिशा म जाना। तेकर सेती हमन ला केवल ऊ करके दुखी होना, फिर जाके घांव-घांव ला दोहराना नइ हे। एकर मतलब ई हवय कि आप परमेश्वर के मदद से ओकर से पलटे बर तैयार हव। आप शर्मिंदा हव, पछतावत हव, ओला दिल म दर्द दबा के नइ रखथव। ओकर बाद हमन ला दोषी अउ अपराधी नइ समझना हे, काबर कि जब हमन अइसने करथन, हमन परमेश्वर बर कोनो काम के नइ होथन। ऊ चाहथे हमन निडर बनन, न जाने हमन ओमे कोन हवन। निडरता ले प्रार्थना करव अउ विश्वास द्वारा प्रार्थना करना जारी रखव कि ऊ हमन ला अनुग्रह अउ हर चीज ले लैस करही, जेकर हमन ला जरूरत होही, ताकि हमन बाहिर दुनिया म जाके चमके वाला रोशनी बन सकेन। कतेक झन ह अपन जीवन म दोष के अत्यधिक अनुभव करे हवय अउ मैं ह कहे के जोखिम लूहूं कि ऊ अभी भी आपके जीवन म एक बड़ समस्या हे। मैं जानथौं कि ए बड़ लंबा समय तक ले मोर बर बड़े समस्या रिहिस, अउ मैं बड़ कृतज्ञता ले कहिथौं कि परमेश्वर हमन ला एकर से जयवंत बना सकथे। मैं आजकल बहुत कम एकर अनुभव करथौं, काबर कि मैं परमेश्वर ले सहमत होथौं। पछतावा घलो करथौं। मैं बड़ शर्मिंदा होथौं, जब अइसे कुछ करथौं, पवित्र आत्मा ला दुखी करथे। फिर मैं जानथौं कि परमेश्वर चाहत हे कि मैं सक्रिय अउ शक्ति ले भरपूर रहौं। ए नइ चाहत हे कि मैं आकंठ म डूबे रहौं, आत्मदया या अउ अपन बर दुखी होत रहौं अउ ई सोचत रहौं कि मैं कतेक बुरे हवौं, कोनो काम के नइ हवौं, मैं कभो कुछु सही नइ कर सकथौं, वगैरह वगैरह। तेकर सेती आइंदा ई तरह के काम करके अपन समय व्यर्थ ना करव, काबर कि परमेश्वर के आप बर इच्छा नइ हे भई। परमेश्वर के बिल्कुल आप बर इच्छा नइ हे। आमीन। चलो, अभी बाकी के वचन पढ़थौं, काबर कि मैं चाहत हौं आप सबो समझ लेवव अउ अपन इच्छा के सुमति के अनुसार हमन ला अपन बर पहिली ले ठहराइस, नियत करिस, मया म हमर बर योजना बनाइस कि यीशु मसीह द्वारा हमन ओकर ले पालक पुत्र हवन। मोला ऊ मयारू हवय, जे विस्तारत म लिखे हवय, काबर कि ओला हमन जानथन। ओह अइसने काबर रहिस? काबर कि एकर से ओला प्रसन्नता होइस अउ ई ओकर नेक इरादा रहिस। सीधा शब्द म, ऊ हमन ला मया करथे, ऊ अइसे चाहथे। एकर कोनो संबंध नइ होथे आपके अथवा मोर काम म, अउ आप ला ओकर से पहिली ले मया करथे। जब आप ह ओला अपन मुक्तिदाता स्वीकार करे रहेस या आप ला परवाह रहिस, ऊ तब आपसे मया करत रहिस। जब आप पाप म डूबे रहेव, अउ ऊ आप ला तब भी, यदि आप ओकर से दूर चले जाहू अउ पाप मन से लौट जाहू अउ मिस्र म लौट जाहू, ओला आपसे मया हे। ओह हमन ला अपन संग संबंध बर बलाए हवय, काबर कि ऊ हमन ला मया करथे। ऊ दयालु हवय, ऊ हमन ला बड़ आशीष देल चाहत हे, काबर कि ओला हमन से मया हे, काबर कि ओ बड़ भला अउ दयालु हवय। अउ एकर ई मतलब नइ कि हमन जी सकथन उही पुराना बेढंगा शारीरिक कामी तरीका ले, जइसे हमन चाहेन, अउ फेर हमन ला परमेश्वर के सबो आशीष मिल जाही। अइसे नइ हे कि परमेश्वर आपसे मया नइ करही, वो आप ला हमेशा मया करही, काबर कि ओकर मया बिना शर्त अउ चिरस्थायी होथे। मोर विचार ले, यदि हमन पहिली परमेश्वर के अपन बर मया के गहराई ला सचमुच समझथन, फेर हमन सचमुच कोशिश करथन ऊ करे बर जे सही हवय, ओकर मया प्राप्त करे बर नइ, बल्कि ओ महान मया के बदला में जे ऊ हमन ला मुफ्त उपहार के रूप में देथे, हमन ओकर से मया करथन, काबर कि ओह पहिली हमन से मया करे होथे। मैं हर दिन उठथंव, पवित्र आत्मा संग काम करथंव, परमेश्वर ला खुश करे बर मैं वचन के अध्ययन करथंव, काबर कि ओला खुश करेल चाहथंव। मैं ऊ करल चाहथंव जे सही हवय। आप ई सप्ताह इहाँ आए हव, काबर कि आप सही करेल चाहत हव। लापरवाह अउ पाप ले भरे जीवन जिए के बहाना ढूंढे वाले लोग मन अपन छुट्टी के दिन प्रचार सुने बर नइ आथे भई। आप तेकर सेती इहाँ आए हव, काबर कि आप परमेश्वर ले मया करथव, ई करेल चाहथव जो सही हवय। फेर आप ला सुरता रखना है कि सही करे से आप ला परमेश्वर के अधिक मया नइ मिलही। आप पहिली ले परमेश्वर के उ सबो मया प्राप्त कर चुके हव, जे उ दे सकथे। अउ जब आप ई जानथव कि कतेक आश्चर्यजनक हवय कि परमेश्वर आप ले मया करथे, जब आप यथार्थ म जानथव कि आप कइसे ओकर योग्य नइ हव, फेर हमन प्रतिक्रिया करल शुरू करथन उ आश्चर्यजनक काम का बदला में जे परमेश्वर हमर बर करे होथे, अउ हमन सही करेल चाहथन। उ हमर बर शरीर के एक काम या कर्तव्य नहीं बनथे, ना हमन ला महसूस होथे कि हमन परमेश्वर के देनदार हवन। हमन उ करेल चाहथन भई, करल चाहथन। आमीन। तेकर सेती कतेक घाव हमन ला लड़े पड़थे शैतान के उ झूठ संग कि हमर बर उ आशीष ला प्राप्त करना नामुमकिन हवय, काबर कि हमन ई करे होथन, उ करे होथन। मुद्दा ई हवय कि यदि आप बदल गे हवव, आप ह मसीह ला स्वीकार करे हवव या आज आप इहाँ आए हवव अउ आप सचमुच बहुत बुरे अवस्था में हवव, आप ह परमेश्वर ले अलग एक घटिया पाप भरे जीवन गुजारे हवव, फेर यदि आप आज बदले बर तैयार हवव, एक नवा दिशा जाए बर तैयार हवव, आप ला उ सब कुछ मिल सकथे जेकर बारे मा मैं बात करथौं। आज ई महत्वपूर्ण नहीं है कि आप ह का करे हवव, यदि आप तैयार हवव परमेश्वर ला ओला बदले दे बर, यदि हमेशा बर ओकर से मुंह मोड़े बर तैयार हवव, तेकर सेती ई बड़ महत्वपूर्ण हवय कि हमन परमेश्वर ला उ नावधराई ला दूर करन देन। दरअसल, यहोशुआ 5:9 म जब परमेश्वर ह यहोशू ला बलाइस ताकि उ इस्राएल के बच्चा मन ला नेतृत्व करय, ओहा ओकर से यहोशू द्वारा बात करत होए कहिस कि आज तोर नावधराई जे मिस्री म होइस, ओला मेंह लुढ़का दे हवंव। अऊ ई ओकर से तब कहे गे, एकर पहिली कि ओह जाके पहिली नगर ऊपर अधिकार करिस। आप विजयी नहीं हो सकते यदि आप म विजेता के भावना नहीं होय। आप म दोष के भावना होय अऊ आप अपन ला अपराधी समझथव, हर बखत बुरा महसूस करथव। अपन बारे म बुरा बात झन करव, नकारात्मक बात झन करव अपन बारे में। आपके शब्द शक्तिशाली होथे, अऊ अब ई वैज्ञानिक तौर ले साबित हो गे हवय कि आप ओकर ऊपर अधिक विश्वास करथव, जे खुद ला कहत सुनथव, ओकर मुकाबला में जे आप दूसर ला कहत सुनथव। मैं ई मानथव कि आप ओकर ऊपर विश्वास करथव, जे मैं बोलथव। फिर यदि आप घर जाहू अऊ इहाँ पूरा सप्ताह सीखा विचार में से 10 ठन ला लेके ओला अपन दैनिक इकरार म शामिल करहू अऊ ई कहना शुरू करहू, मैं परमेश्वर के धर्म हवंव मसीह म, परमेश्वर मोर से मया करथे, मैं ओकर योग्य नहीं हवंव, अऊ ई ओला अऊ बने बनाथे। परमेश्वर मोर से मया करथे, मैं सबो जीवन नहीं गुजारहूँ अपन ला, ओकर बर कोनो सजा नहीं है जे मसीह यीशु। मन बुराई के बारे में बड़ सोचथन। हमन बुराई के बारे में बड़ सोचथन अऊ बदलाव के बारे में कम। हमन में होथे जो हाल ही में मैं हा एक किताब लिखे हवं, जेकर नाव है Eat the Cookie by the Shoes। मोला यकीन है कोनो शीर्षक के अर्थ नहीं जानत होही। मैं ऐसे जानबूझ के करे हवं। असल में मैं हा अपन तरक्की के उत्सव मनाए के बारे में हवय। हमन ला हमेशा अपन ला अपन सफलता बर सजा नहीं देना है, बल्कि हमन ला असल में समय निकाले चाही, हमन ह कतेक प्रगति करे हवन अऊ हमन ला दोष से मुक्ति पाए चाही, काबर कि हमन बने नहीं हवन दोष बर। यदि आप हर समय अपन बारे में बुरा महसूस करहू, त आप निडरता ले परमेश्वर के अनुग्रह के सिंहासन करा जाके वो मदद स्वीकार नहीं करहू, जेकर आप ला मदद के जरूरत होही। आप निडरता ले परमेश्वर ला अपन जीवन में महान काम करे बर नहीं कहू, काबर कि यदि आप पिनपिना के प्रार्थना कर भी लूहू, तब भी आप महसूस करहू, मोला नहीं मिलही, काबर कि मैं योग्य नहीं हूँ। परमेश्वर अतेक सामर्थ हवय कि पर्याप्त ले बढ़ के भरपूर अऊ ओकर से कहीं अधिक वो कर सकथे, जतेक हमन साहस नहीं कर सकथन आशा करे, मांगे या सोचे के। आप ला साहसी बने ल चाही अऊ निडर होए बिना आप साहसी नहीं हो सकथव। आप निडर नहीं हो सकते यदि आप अपन बारे में बुरा विचार भरे हवव। इस्राएली मन के गलत मानसिकता रिहिस, परमेश्वर हमन ला आशीष नहीं दे सकथे, काबर कि हमन ओकर योग्य नहीं हवन। आगू घाव जब शैतान आपसे कहे, "परमेश्वर तोला आशीष नहीं दे सकथे, काबर कि ते ओकर योग्य नहीं हवय," तब आप ला कहना चाहिए, "मोला याद कराए बर धन्यवाद, मैं एकर योग्य नहीं हवं, तेकर सेती मोर बर आशीष प्राप्त करना अउ रोमांचक होही।" मैं आपसे बिल्कुल सच कहत हूँ भाई, कि यदि आप अपन बड़ समय बुरा अउ दोषी महसूस करत होए गुजारथव, तो आप ला विश्वास के एक छोट लड़ाई लड़ेल होही। छोट लड़ाई लड़ेल होही, मोर मतलब, सबो जानथे, मैं घर म अकेला होए पर जोर-जोर से चिल्लात रहेंव, "चुप कर शैतान, मैं तुमन ला पहिली ले बता चुके हूँ कि मैं अपन जीवन के आनंद उठाहूँ।" शैतान, आप ला ये फैसला करना है कि आप हर कीमत पर ओला प्राप्त करके रहू, जे देवाए बर यीशु मरिस, जे देवाए बर यीशु मरिस। मैं अपन जीवन म परमेश्वर के आशीष के बगैर नहीं रहूं, बिल्कुल नहीं। कोनो ई सोच के शायद सोचे कि हमन ला ऐसे व्यवहार करे से सावधान रहना चाही। ये आपके गलतफहमी हवय। परमेश्वर ला ये पसंद हवय, परमेश्वर ला बने लगथे जब आप छोड़े बर तैयार नहीं होत हो। मैं नहीं जानथों आप यहाँ रहे हो या नहीं, जब मैं ह बताए रहे हूँ। कुछ दिन पहले परमेश्वर ह मोर से कहिस, "तुमन ला आत्मा म एक पिटबुल जैसे होए चाही। चलो, उत्पत्ति 32 डहार जाके याकूब ला देखथन, तब आप समझो मैं का कहथों।" याकूब ह अपन भाई एसाव ला छल के ओकर से आशीष छीन लीस, जेके ऊपर पहिली जन्म ले पुत्र के अधिकार रहिस। ओह अइसने करे रहिस, झूठ बोल के अऊ धोखा दे के अऊ अंधा बूढ़ा ददा ला छल के अऊ एसाव होए के ढोंग करके। ओला धोखेबाजी अऊ ठगी से ऊ मिलिस, जेकर ऊपर एसाव के अधिकार रहिस। तेकर सेती ओह अपन जीवन के बड़ बरस गुजारिस, डरत, भागत, छिपत, बुरा महसूस करत, हर समय चिंता में कि एक ना एक दिन ऊ एसाव से टकराही अऊ तब ओकर खेल खतम हो जाही। आखिरकार ऊ सबसे थक गिस। हमर जीवन म कुछु नइं बदल सकथे, जब तक हमन थक नइं जाथन गलत तरीका ले जीते होए। का आपने सुने हो कि मैं का कहूँ? परमेश्वर हमर जीवन म कुछु नइं बदल सकथे, जब तक कि हमन थक नइं जाथन। परेशानी ले हमर नाक म दम नइं आ जाथे। कुछ भी बदले के संभावना नइं होथे। हमन ला पवित्र आत्मा के दृढ़ता प्राप्त करना है अउ कहना है कि मैं आइंदा ओ बात बर दोषी महसूस नइं करहूं, जेकर बर मैं ह पछतावा करे हवं। मोला दोष के गहरा समस्या रहिस, मैं तब तक बने महसूस नइं करतेंव, जब तक गलत महसूस नइं करतेंव। ए बिल्कुल सही हवय। परमेश्वर मोला सुरता हवय, वो दिन कतका बुरा रिहिस। हमेशा एक अस्पष्ट से आवाज मोला कहिथे, "ते हई नइं करे, ओई नइं करे, पर्याप्त अध्ययन नइं करे।" ते सुरता रखो, आज सुबह का पढ़े रहे, ते डेव संग चिड़चिड़ापन दिखाए हवय, अइसने रिहिस। मैं हमेशा अपन हर गलती बर प्रार्थना करत रहेंव, फिर किसी न किसी कारण मैं विश्वास द्वारा स्वीकार करे से वंचित रह जात रहेंव। मोर मतलब, मैं कहत रहेंव, मोला पता है, मोला क्षमा मिले हवय, फिर मैं अपन भावना ला हावी होए देत रहेंव। आप ला ये समझा होही कि आपके भावना आपसे झूठ बोलही अउ वो आप ला तभी दोषी ठहराही, जब आप परमेश्वर के समक्ष पूर्णतया निर्दोष होहू। आप कहू, "मैं कैसे एकर से पार हो सकथव?" आप ला जोर से शैतान से बात करना है अउ कहना है, "ये महत्वपूर्ण नहीं कि ते मोला कैसे महसूस कराथव। मैं जानथव कि मोला क्षमा मिल गे हवय, एकर अभ्यास करव। ई अहम नहीं कि शैतान मोला कैसे महसूस करवाथे, मैं जानथव कि मोला क्षमा मिल गे हवय। हव, मोला क्षमा मिल गे हवय।" आमीन। याकूब उ मोड़ पर आइस, जब वो ई तरह ले जिए से थक गे रिहिस, अउ वो अतेक हताश होइस कि वो अपन सब कुछ छोड़ दिस, परिवार ला नदी के एक तरफ छोड़िस अउ लिखिस, उ दूसर तरफ गइस, अपन सबो कुछु पाछू छोड़ के दूसर तरफ गइस, परमेश्वर संग मल्लयुद्ध करय। अउ कतेक घांव ई मुकाम बड़ शक्तिशाली होथे। ई वचन पढ़व, "अउ याकूब अकेला रह गिस, तब कोनो पुरुष आके सुबह होए तक ओकर से मल्लयुद्ध करिस।" परमेश्वर अउ हमन में ई कैसे मल्लयुद्ध होथे? उ होथे जब उ दृढ़ होथे अपन इच्छा पूरा करे के, अउ हमन अपन इच्छा त्यागे के कोशिश करे रहथन। अउ जब वो पुरुष देखिस कि मैं याकूब से प्रबल नइं हवंव, अउ दूसर शब्द म, जब प्रभु के दूत ह देखिस कि याकूब कोनो कीमत पर पाछू हटे वाले नइं हवय, जब ओह देखिस कि मैं याकूब ऊपर प्रबल ना होत हंव, त ओकर जांग के नस ला छुइस। सो याकूब के जांग के नस ओकर से मल्ल युद्ध करत-करत चढ़ गिस। तब एकर का नतीजा होइस? याकूब एकर कारण लंगड़ा के चले लगिस। मोर विचार ले बने रिहिस, काबर कि ओला ई याद दिवाए बर कुछु रिहिस कि उहाँ कोति ले बाहर आए रिहिस अउ ओकर कोति लौटे के संभावना रिहिस, यदि वो परमेश्वर के मर्जी म ना रहतिस। आओ, बाकी के वचन देखथंव। तब ओह कहिस, याकूब संग मल्ल युद्ध कर रहे परमेश्वर के दूत ह कहिस, "मोला जाय देव, काबर कि सुबह होवत हे।" याकूब ह कहिस, "जब तक ते मोला आशीर्वाद ना देवव, तब तक मैं तोला जाय ना देहूं।" ई कतेक प्रशंसनीय हवय, "मैं तोला जाय नहीं देहूं, नहीं। मैं तोला जाय नहीं देहूं, नहीं, मैं हार माने वाला नहीं हवं। यदि कोनो भी आशीष पा सकथे, त मैं ऊ पाहूं।" आप ला रोत होय, डर्रात होय नहीं कहना कि मोर विचार ले ई मोर बर नहीं है। यदि परमेश्वर चाहथे मोला मिले, त ऊ एला मोला दिही। माना एमे थोड़किन सत्य है, फेर हमन ला समझना है, परमेश्वर लोग मन में पक्षपात नहीं करथे। और यदि आप ओला खोजहू, हिम्मत हारे से इनकार करहू, ओला ढूंढ लेहू, आप मा पिटबुल जैसे भावना होए चाही। मैं नहीं चाहत हूँ हर व्यक्ति जेकर करा पिटबुल होए, ऊ मोला लिखव, ऊ कहो कि मैं ओकर कुत्ता के नस्ल के अपमान करथों, परमेश्वर ह मोर से कहे रिहिस। आप जानथव, पिटबुल जाने जाथे क्रूर अउ उग्र व्यवहार बर अउ पकड़ के ना छोड़े बर। ई सचमुच प्रशंसनीय होथे, जब आप आत्मा मा पिटबुल बनथव अउ जतेक संभव होवय तन बने बनथव लोग मन संग अपन व्यवहार मा। मैं पहिली एकर से उल्टा रहेंव। मैं बाहरी रूप से पिटबुल जैसे रहेंव अउ आत्मा मा कायर रहेंव। अब मैं बिल्कुल बदल गे हवंव। आमीन। सो याकूब लंगड़ात होए गइस, फेर ओला आशीष मिले रिहिस। पवित्र आत्मा हमर जीवन में आथे, हमन ला सिखाए, हमन ला प्रशिक्षित, मार्गदर्शन, नेतृत्व करे, हमन ला पाप के बारे में बताए बर अउ धर्म के मार्ग में जाए बर। अउ मैं आप ला कहथौं कि शर्मिंदगी अउ दोष के भावना में जिए से इनकार करो, काबर कि परमेश्वर की इच्छा नहीं है। आप बर ये इच्छा नहीं है। अब हमन में सबो जब कुछ गलत करथे, त हमन ला पहिली तो बुरा महसूस होही। यदि हमन ना महसूस करेन, त हमन में कुछ खराबी हे। फेर परमेश्वर ह एक तरीका उपलब्ध करवाए हवय, मसीह यीशु के लहू से शुद्ध करे के शक्ति द्वारा, जेकर से हमन पूरा साफ होथन, उ चीज से जे हमन गलत करथन, अउ दोबारा संपूर्ण बनथन। मोला उ मयारू हवय, जे बाइबल में लिखे है कि पवित्र आत्मा बइठथे, यीशु ददा के दाएं डहार बइठ के निरंतर हमर बर मध्यस्थता करथे। एकर सेती मोला ई समझ आइस कि वो निरंतर अइसने करथे, काबर कि हमन निरंतर ओकर जरूरत होथे हमन ला। परमेश्वर आपसे जे भी करेल कहिथे या जे नहीं करेल कहिथे, वो आपके हित बर होथे। आप ला शायद ई बखत बने महसूस नहीं होवत हे, फिर यदि आप परमेश्वर के तरीका ले काम करहू, आप ला जे भी असुविधा होही, वो अंत मा बहुत सार्थक होही, अउ बहुत सार्थक होही आप बर। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।